सब किमे लुट गया, टूम काढ लेग्या कोई। अरे कोई आवैगा नहीं आवैगा, मैं मेरी छाती पीटे जाऊंगी रे। अरे के बात होगी? नाश हो गया। आसमान सर पर ठा रखा तन्नै। नाश हो गया। के नाश हो गया इसा? मेरी सारी की सारी टूम ना पाई मन्नै। यो हमको और दिया है भाई। हाँ। हैं? एक काम करिए, सांझ नै खाद का कट्टा ले जाइए अर भाई आधा आधा दोनों किल्ला मार दिए। एक हफ्ता पहले तो मारया था, बट क्यों मरवाओ है? अरे भाई, पाणी दिया सै, थोड़ी सी आब ठीक रह जाएगी, माड़ा माड़ा मार दिए। ठीक सै। और वो एक काम करिए, तेरी माँ की वो दे के आया था मैं पंजेब समरणी। हाँ। वो एक बार जाके चाय लो। हाँ, वो जाके भाई एक बार तू सुनार के जाके पता इतनी ताती ले आया करेंगे? अरे चा ताती ए हो सै, इतनी ताती ले आया करेंगे, फ्रिज में धर के ले आओगी। हाथ जल गया होता। आज की तारीख में मिल जाएगी के चा की घूंट? माँ, बणा राखी थी चा, बाबू अर तै चा देण चली गई थी। मेरे तै नहीं पकड़ा जाए जा देती। हे राम, के जहर बणा दिया यो? पीछे मैं देख आ रहा हूँ। हैं? के प्या दिया? क्या हो गया माँ? क्या हो गया माँ? क्या हो गया? वो मेरी घेटी में गूठा दे दे, ना खाट पे बैठी सुहाती तो। अपणी बन्नू नै बूझ के हो गया। अरे बात के होगी इसी? कती जहर बणा के दे दिया यो। क्यां का जहर बणा के दे दिया? अरे हम भी तो पीण लाग रहे थे बाहर। चा तो ठीक थी। थारे तै न्यारी चा दे के आई थी, मेरे तै अलग तै लेके आई है। के है यो? अरे सै के, तन्नै न्यू नहीं दिखा था, कट्ठी लाई है। या छेड़छाड़ कर रही होगी किमे न किमे जरूर। हाँ, मैं छेड़छाड़ लागे, मेरी आसंग ना रहती चा म्हारी। के हो गया काकी? क्यां तै रुक्के मारै सै? म्हारे घर ती सुणै सै। ए के बस न्यू सोच ले, आखिरी रुक्का हो सका था आज तो मेरा यो। या देख, कालजा काढ दिया। देख, एकदम इतनी जोर से देगी चा नै। हम भी ठीक लागे है। फिर ये ओट बड़ी लुगाई थोड़ी ना झूठ बोलेगी। कमाल कर दिया तुमने। ओट बड़ी तो लुगाई या है तो मैं कहूँ हूँ। आगे किमे न किमे छेड़छाड़ करे पावैगी। काका, कितै ना मेरी काकी छेड़छाड़ करती। ओट बड़ी लुगाई होकै झूठ थोड़ी ना बोल्या करै। इन्नै के कदे परिवार देख्या है कोना के? बेबे, महीने दो महीने तै मैं खाट में के पड़गी, पूरा कुणबे कै चुभण लाग्गी। मैं किमे भी कह दूं ना, मेरी बात नै छेड़छाड़ बतावै हैं। बता, मन्नै शौक सै खाट में पड़न का? हाँ। माँ, और बना दूंगी मैं चा। ए राम मन्नै ना पीणी। कोई जरूरत ना सै। हाँ, हाँ, क्यां नै के जरूरत सै? मैं तो काल मरती आज मरूं, तेरे के फर्क पड़ै है? तेरे बाळक पळ के ब्याहे गए। 24 घंटे जब देखे हाय, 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 म्हारा तो कालजा काढ दिया होता तन्नै। हाय, हाय करती मर जांगी एक दिन, तू डॉक्टर कै नहीं लेके जाएगा, ठीक? ना संभाल करे, न्यू भी ना पूछता कुछ खाया ना खाया, बाहर बैठा रह होक्का घाले। तेरे भाव के मैं काल मरती आज मर जा। तो काका, तन्नै तो बूझनी चाहिए मेरी काकी की। ना, काका ना बूझे, काका नै तो मेरे ओडे दिखे, छेछर लागे। अरे, तू बूझण जोगी रह रही सै, हैं? इस उम्र में बूझ जाया करे। बाळक हो रहे, तेरे ती खवाण प्याण नै देण लाग रहे, बता। बाबू, कोई बात नहीं। देख राखी है। होगी, जब तो कहण लाग रही है माँ, और बना दूंगी मैं। ना, रहण दे। तुम बैठ जाओ। चलो, बैठ जाओ। मैं तो रुक्का सुण के आ गई थी, काम पड़या। देख्या, पड़ोसियां नै टेंशन सै, अक के हो गया, घर क्यां नै कोन्या। अरे ठीक सै भाई, बोड़िया चली गई, तू भी जा। ये पड़ोसी आ गए मेरे कान भरण ताईं न्यूए चंगराण खातर, समझ गई? थोड़ी बहुत अक्कल ले ले। मेरे में तो बथेरी सै, तेरे में बेरा नी कद आवैगी। बुढ़ापे में जरूरत होया करे, अर कोई संभाल ले, टाइम पे टूक पाणी दे ले। पर तेरे में जवानी में ना संभाली, इब तू के संभालेगा? ना, तू तो बांध के तुर रहा, बाहर ना निकल जा है। चल्या जा, मन्ना छोटा हो मेरे। चल्या जा। जब देखे जब सींगां माटी ठाए रहेगी। आज तो सारे काम नै वार हो रही है। यही आ रही सै उसकी बहू, चल इसके स्वाद लूंगी। मंजीता ए। हाँ जीजी। आए, के करण लाग रही सै? आए, करूँ के थी, ये थोड़ा लिकड़ ले जाए, रोटी बना ले चूल्हे पे। बता, इब तू चूल्हे पे भी रोटी बनावेगी? जीजी, मेरी सासू का गैस बना है, तो वह गैस की रोटी ना खाती, जा करके चूल्हे पे बनानी पड़े है। बताऊं एक बात तने, कई कई लुगाई नै फंडण भी होया करें, जाण करके चूल्हे की रोटी खाण खातर नखरे करेंगी बहू आगे, अर आप चाहे उनने सारी जिंदगी गैस पर रोटी पोई हो। आए, फंडण के होती, उसका गैस बणे जे, हारी बीमारी में तो साथ भी देणी चाहिए। अर ऊपर तै देखिए, जाड्डे कितने पड़न लाग रहे हैं, सिख भी ल्यूं हूँ अर रोटी भी पूजा है, अर उससे पे ताता पाणी धर दूँ, उस सास तै ताता पाणी हो गया, गैल गैल बर्तन साफ हो जा। जीजी कर तो ले है, पर एक बात सुण मेरी। हाँ। आज चाह के ऊपर, इतनी सी बात के ऊपर क्यों बतंगड़ बना दी तेरी सासू? हैं? आदत खराब हो रही सै, क्यों पड़ोसियां नै तमाशा दिखावे, क्यों उन्हें मौका देवे, अक उन्हें भी दो बात बोलण का मौका मिले। ए, तेरे किमे गलतफहमी होगी, मेरी सासू इसी ना सै, वो तो चाह में आज मैं मीठा गेरना भूल गई। अर एकली पत्ती पत्ती तो चाह कड़वी ए बनेगी। अर किमे जीजी बीमार सै, तो जीभ का स्वाद नू बिगड़ रहा सै, तो उसने घणी कड़वी लाग गई, ज्यातै रुक्का मार दिया। हाय, फेर भी चल नू तो देखे, अपणे छोरे की बहू सै, तू इसके आगे के काट कर तार रही सै। अलग देसी नै बुला के बहू नै कह दे, चीनी गेरना भूल गई बेटी, गेर ल्या, के वार लागे सै, हैं? कोई बात ना जीजी, जिसका जिसा दिमाग हो ने, उसा बरत ले। के हो गया फिर? अर वाई बात है, बुड्ढा बुड्ढी तो कोई दिन के हो हैं, एक आधी सुन ल्यां हाँ, तो के माड़े हो जांगे? अर देखिए, मैं तो किते ना माड़ी होती। ए, तू तो किते ना माड़ी होती जीजी, मेरी सासू तो बहुत बढ़िया है बेबे, कदे भी चूल्हे पे रोटी नहीं पोण देवे, नू कह ना रहण दे, क्यों घाम में दुखी होवे, दिन में तो घाम में बनावेगी, सांझ ने फेर तू आँच बालेगी, सांझ ने तो मैं जिद करके रोटी पोऊं, रोटी भी ना पोण देवे। अरे 855 रुपया का सिलेंडर हो रहा है, एक आधे रुपये बचा लो, ये ठासरे तो अपणे हाथां तै पाड़ने हैं, पाड़ लिया कर। ए, बात पड़न दे ने, मेरी सासू मन्ने दुखी करके कती राजी कोन्या। अरे इब जाऊंगी ना गोसे लेके, इतने चाह बना के बैठी पावेगी, आजा बेटी चाह पी ले। इसी होया करे सासू। कोई बात नहीं जीजी, मन्ने तो मेरे घर ने जाके काम करना है, कर ले अपना काम, मैं भी जाऊँ घर ने। हाँ जीजी, कर ले बेबे, तेरी सासू तो ऊँ भी अड़खाई नरी सै, सही है। ए जा सूं ए मंजीता। ए ठीक सै जीजी, जा। या ना आवे किसे के भी बड़ में। देखिए, ये कापुरुष बन रही सै। अरे, अरे माँ, कती भोंवरा पाटण हो रहा। एक गाड़ी लैण आला सै, पाणी घूंट प्याणे ना कोई। ए, मरूंगी आज तो। ओए होए होए होए। आज कोनी बचूं। अच्छा, आज तो बड़ा सुथरा गाना ला रही कैसेट में। चल्या जा कसाई के पेड़, दिखे मन्ना तू मन्ने। चल्या जा। गीतां में गाना, गाना रोज चाह देण लाग रही थी तने। पी ले, मार दी, ये कोई छेछर करने जरूरी थे? हाँ, तने तो छेछर दिखेंगे। तू घोड़े सांडा ने, तेरी देही में कोई बीमारी कोन्या, तने दर्द का बेरा कोन्या। अरे, की बीमारी सै इसी तरह? न्यू बता, सारी ढाल की तेरे ताईं दवाई दिवा ली। किसे ढंग के वैद डॉक्टर के दिखाओगा तो बेरा लागे के बीमारी है। मेरा भीतर पाट्या जा है, डीमरा हो गया मेरा सोच सोच के। तन्ने बीमारी नहीं दिखती। बस एक कसर रह रही है। मेरे मरण की कसर रह रही है, तू तो नुए बाट देखे सै। ना, डॉक्टरां के तो सारे के दिखा लियो, चंदे वाला बाबा बुलाण की कसर रह रही है। भूत न्यूए चाहवै सै तू भी। चला जा, तू बोले ना, मन्ने सुहांता कोनी तू बोलता। चला जा। चला जा। अरे, माड़ा सा ढंग ते रह ले, इतना शांति तो कुणबा रहण लाग रहा। मैं किसने के कहूँ हूँ, अपनी बीमारी लिए पड़ी हूँ अपनी खाट में, कि ना पाणी प्याण का टाइम नहीं, बता। ये कचौद मारे जाया कर तू मन्ने, संभाला मत कर। कमाल कर दिया। अरे तने संभालना हो जब तू या हाय, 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 हाय करती पा। और के मरूं? कहूं बिना के, खोपरा पाटा मेरा। खोपरा पाट गया तेरा। न्यू बता, कौन से डॉक्टर के ले चलूं इब तने? मेरे नाम का कोई डॉक्टर ना। सारे डॉक्टर मर गए, सारी दवाई खत्म हो गई। हे राम ठा ले। ठीक है। राम। सुन ले जरा के मैं इसकी। दुसट चला जा तू उड़ै ते, मन्ने छाती भरे है। मैं तो जाऊं, तन्ने न्यूए करना सारी हाण मेरी गैल। कसाई का पेड़, कदे नहीं सुनी, सारी उम्र लिकड़ गई, कदे कदर नहीं करी। दुनिया के लोग अपनी लुगाइयां ठाए ठाए हांडैं गाड़ियां में, दवाई दुआ के ल्यावें। एक इसने देख ले, नू कह बाबे बुलाऊंगा चंदे आले, इन्हां के सवाऊं सूं मैं। अरे कोई पाणी प्या दो रे, सिर फट गया। आने लाग रही है, इब पकड़ूंगी इसने। उस दिन तो काबू में ना आई थी। मंजीता, कित जा? घर नै जाऊँ थी जीजी। घर नै तो तू पाछै चली जाइए, मेरी बात सुन ध्यान तै। हाँ। न्यू कहूँ थी, तेरी सासू किमे घणा अड़जेड़ा नी कर दिए तेरे जी नै? बेबे, मैं बताऊँ तन्नै, मेरा किमे फायदा ना है इसमें, मैं तो तेरे फायदे की सोचूँ, क्योंकि तू है ना इतनी कठोर दिल की है, तू उसकी सारी सुणै है। आए बेबे, इतना थोड़ी ना होया करै। जीजी, के बात होगी? बाकी है ना जीजी, वो हमारे घर का मैटर है, जे तम ना ही बोलोगे ना तो ठीक रहोगे। किसे के घर में क्यों ताका झाकी करया करो कि के होण लाग रहा है, के ना। हाँ बेबे, मैं तो तेरे भले की बताण लाग री सूं, अर तू उल्टा मेरे ऊपर पड़न लाग री सै। पागल, दिमाग तै सोच, न्यू बता, आपां इतना दुखी किसे नै कर सकां सां के? अर उसका तो रोज का काम हो रहा है। जीजी, घर में दो कासण होंगे तो खुड़के भी गे, और लड़ाई झगड़ा तो नॉर्मल सबके घरां में होता रहवै है। जीजी। यो देख, पड़ोसी बोलण लाग रहे, इनकै भी जाके बूझ आ, के बात हो रही है। बेबे, मन्नै तो तेरे ऊपर तरस आवै, सही बताऊं मंजीता, जितनी तू सहन कर रही हो ना, तेरी जगह अगर मैं हूं ना जीजी, मैं तो अपणे न्यारे डोबरे टेक लूं, मन्नै ना जरूरत इसे सासू सुसरे की। एक बात बता, उनका दूसरा बेटा है जो तड़के उनकी सेवा कर देगा? अब मैं तो हाँ उनका जो कुछ भी हाँ, जे थोड़ी घणी ओट भी ल्यांगे तो के हो गया? बेबे, माणस की नै रूसर की ओटी जाया करै, नू कोन्या सारी हाण वा गाळम गाळा रहवै तेरी गेल्या। हर एक चीज किमे बणा के देवै, उसमें भी नुक्स काढै, लुगाई आगै चार बात बणावै, अच्छा कोन्या होता यो। जीजी, वा मेरी सासू अर मैं उसकी बहू, तम तो बीच में बोल के बेहूदे होण वाले काम करो हो। ए ठीक सै बेबे, तेरे बीच में तो कोई ना बोलता, जा अपणे घर कानी। हाँ तो मत बोल्या कर, मैं कौन सा तन्नै रोक के नू कहूँ कि तू म्हारे बीच में बोल्या कर। बेरा नी अपणे आप में के बण रही है, 10 बार समझा ली, मन्नै मत बोल्या कर, मन्नै मत। के बात होगी बोड़िया, न्यू बड़बड़ाती आवै? बाबू, वा तानिया रोज मेरा पीछा करे जावै है। गितवाड़ में जाऊं तो उड़ै आ जावै है, गली में का आऊं तो उड़ै राह रोक के खड़ी हो जा है। क्यों? उसका न्यू दिमाग खराब हो रहा है, तेरा गैल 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 हांडे जा। के कहै वा? बाबू, उसका तो दिमाग खराब है, उसनै तो मजा आवै है दूसरे के घर में आग लगाण में। 24 घंटे इब तेरी सासू नू करै है, तेरी सासू नू कहते करै है, उसकी गैल तू न्यू कर दे। चाला पाड़ दिया भाई इन बीरबानियां का। ये भाटा बढ़िया था सवा और कोई काम में कोन्या। तो बाबू, या तो समझदार है, क्यों मानै उनकी? मन्नै अगली 10 बै समझा ली, रोज रोज गली में नू बात करती आच्छी कोना लागै, कोई सुणेगा तो काल नै के कहेगा? तो उसके मुंह में क्यों लागै है? अर ना उधर खड़ी होणे की जरूरत, अपणा काम करै अर अपणे घरां। ठीक है बेटा, अपणा काम तै काम राख, क्यां नै जना बड़बड़ाए जागी। बाबू, मैं तो आज भी सीधी सीधी आण लाग रही थी, कति आगे खड़ी होके अर रुक्के मारण लाग जावै है, फिर के कर लूं किसे का? टाळ्या करै बीमारी नै, न्यू कह दे मन्नै टाइम कोन्या, मैं घरां जाऊं, फिर बात करूंगी। हैं? लुगाई धोरै तो 20 बात हो, जब तन्नै न्यू बेरा अक वा मूर्ख सै, उस गेल्या मूर्ख होणा जरूरी है? अपणा टळ जा। कोई बात ना बेटा, मैं कह के आऊंगा उनका घर नै, मैं समझाऊंगा। और उसनै करड़ा करिए बाबू, कर्नल नै भी। हाँ। बाबू, बेशक कह आइयो, मेरे तै बोलण की जरूरत ना है, बेशक तै टाल कर देंगे, हमनै कोना इसे पड़ोसियां की जरूरत। हाँ, ठीक सै बेटा। अर तू इन फालतू की बातां में ध्यान मत दिया कर, मैं जाऊँ कह के आऊँ। ठीक सै बाबू। मैं भी चलूँ के? फिर पसूट दूंगा तेरे तो। नू करो, भीतर तै वे सानी लियाओ, ल्याओ, काट द्यांगे। इमें कपड़ा ही मारना पड़ेगा। कर्नल है? ए, सै के घरां कर्नल? हाँ, ये रे। भाई। हाँ काका, बोल। एक बात कहण आया हूँ तेरे तै। आज वो हमारी बोड़िया परेशान हो रही थी, या किमे किमे उस तै करती होगी, बात करती होगी। भाई, इन्हें समझा के राख्या कर, ये कोई उल्टी सीधी बात करणा कोई अच्छी ना है। ताऊ, लुगाइयां की बात सै, अब कित उल्हाणा लेके आगे, लुगाई आपस में जाणै। अरे, लुगाई आपस में तो जाणै, पर इस तरह की सीख ना दिया करते। मन्नै के गलत सीख दे दी उस तै, बता? तो सही भी कौन सी दी है भाभी? बिटोड़े के मुंह में तो गोसे लिकड़ेंगे, जै बात करै है ना भाई, जै उल्टी करै है। भाई, मेरी बात सुन, मेरी बहू तै ठाडू बुलाणे की जरूरत ना है, अपणी बहू नै समझा जाके नै। तो भाई, तू अपणी बहू नै सिर पै धर के नाच, मन्नै क्यां नै ठाडू बोलणा है? अर जब म्हारे घर में पाड़ तुवाड़े करवाओगी ना, तो ठाडू भी बोल्या जाएगा और हो सके इसमें थप्पड़ भी लाग जा। ना रे, घणी न्यू ना करया करते। सुन रे, के कह, थप्पड़ लाग जाएगा? मेरी बात सुन। मार देगा थप्पड़ तू। अरे तू डट जा। इतने मात में मत आओ, इन्हें समझा ले। अरे तेरे पे ना समझा जाती हो, फिर हम समझावांगे। बैठा रह चुप साला। बस घणे आगे ना बढ़ो। देख बाबू, आंख दिखाओ है। हाँ तो रहण दे फिर तू भी। लुगाइयां की बात है, तेरा के मतलब बीच में? अरे तो कोई बात नहीं, जब मैं कहण लाग रहा, समझाण लाग रहा। ए बोड़िया, अपने काम तै काम राख्या करो, ये फालतू की अंडा बट्टी में कुछ ना धरया होता। काका, मैं तो अपने काम तै काम राखूं सूं, थारी ये बहू बीच में बोल रहा सै मन्ने। रहण दे, सूधी छपकली। अच्छा बोल रहा है। हम अपनी नै समझा देंगे, अर तू भाई अपनी नै समझा दिए। सूधी तेरी बहू भी ना सै भाई, ठीक सै। ओ, हमने बेरा हो, हमारी सूधी है कि ना है, ठीक सै। तेरे तै कह दी ना, तू अपनी नै समझा ले, हम अपनी नै समझा देंगे। हाँ, मैं समझा दूंगा। अब म्हारे आली तो इसके मुंह माथा देख के राजी कोन्या, बोले के राजी कोन्या इसका। आगे भी ना देखा। गाल में गजा की जब रुक्के मारेगी, "ए मंजीता, ए मंजीता," जणु या। तो मंजीता सुणे क्यों सै इसकी फिर? आगे ना सुणे। बस, घणी ए कह ली, चल। इनके सै लाग के मैं, शर्म सै इनके। कोई बात ना, तब इन बीरबानियां के सौ रोले हुए हैं। आ गया, चल। खबरदार है भाई, लास्ट बार कह के जा है। कोई ना, चल, ध्यान रखा करें थोड़ा सा। हाँ, ठीक सै, रख लांगे ताऊ। हाँ। ये काम सै, लुगाइयां क्यों लाने लेके आऊं मैं? चाल के आगे। ठीक समझाया तन्ने बढ़िया तरियां। अर मैं तो सच्ची उसने कह के आई थी, कहूँ तो उसके बल्ले की सूं, पर वा कित मानै सै बैरण। इसा है, बहू तो आवा कोनी काबू में कती भी। हाँ, ठीक सै। कोनी आवा वा काबू में, मरण दे ना ससुरी ने। फोकस चेंज, ये सासू पर फोकस कर। बात तो तन्ने सही कही सै। हाँ। बात जब बनेगी। सही कहो है। हाँ। क्या करना, सीधी आंगली ते घी ना लिकड़े, टेढ़ी कर लेनी चाहिए। करनी पड़ेगी। हाँ, वा तो सूधी छिपकली बने सै। क्या करे ना, सूधी छिपकली मच्छर घणे खा। हाँ। ठीक, स्याणी तो भतेरी सै वा। नहीं, एक बात बताऊँ, उसने क्यूकर समझ में आगी, मैं उससे के कहना चाहूँ, उसने जाकर पट देसी ने अपने ससुरे आगे लगाई। जो किसे ने ना कहे कि किसे ने कही ना कही, जाकर तो उसकी सासू के कान भरे ना। सही कहवै सै। हाँ। ऊं भी सुसरा ही मात लेके भेजा, लुगाइयां की ढाला आया सै अड़े, धोती बांध के। ठीक सै। कर ले काम और फिर चली जाइए उन्हें को। अच्छा, चली जाएंगी, नू कर, सानी कटवा दे साइड देसी, नहीं लावा रो बस, डांगरा का काम होना हो रहा। सानी तो मैं एक बार ठा ल्याऊं, धरया हुआ ना, पूली धरी, ठा ल्याऊं मैं। हाँ, जा लेके आ जल्दी सी एक बार, इन्हें भी थोड़ा करिए एक बार। माँ, ए माँ। हाँ भाई। क्या हो गया? जाडा लग? ए भाई, गोडे दुखे हैं, बैठा भी ना जाता। गोली गाली ले ले रे। अरे भाई, खाली पेट गोली क्यूकर ले लूं? रोटी नहीं खाई तने? अरे भाई, कौन टूक दे था मने, तो नू कही थी, मड़ी खिचड़ी रांध दे, ईब आवा सै। तू भूखी है जबकि? तड़क्या के भाई, कोई देगा जब्बे तो खाऊंगी। चाला हो गया माँ। इतने आसंग मेरी रही ना भाई, अगर रसोई में जाके अपना बना लूं, कोई दे दे तो खा लूं, ना पड़ी हूँ भाई अपने। माँ, तू क्यों बना ले? अर कित सै वा? सुना है के? माँ तो रोटी ना दी तने? बूझी थी मैंने माँ तो रोटियां की। फिर कह दे नाट गया। अरे भाई, मत ना रोला करो, मैं तो किते एक टाइम ना खाऊंगी तो माँ, किते ना मरती मैं। तू माँ है मेरी, अरे इस घर में तू भूखी है तो म्हारा तो जीना है कोनी। भाई। अरे। मैंने सच्ची में पूछी थी, माँ नाट गई, बोली बेटी। झूठ भी बोले, झूठ भी बोले, बकवास करने लग रही। अरे ये बीमार बात हो रही है, क्यों मारे बहुड़िया के? बाबू, इसका न्यू मारू हूँ, या मेरी माँ भूखी बाणी बैठी तड़क्या की, दो टूक देण जोगी कोनी हुई या, इसकी आरती तारू मैं। अरे तो न्यू ठा के। अरे तेरे की हो गया, तू एक आधी ले लिया कर, आप भी ले लिया कर। तो आसंग कोनी माँ की। अरे आसंग कोनी तो किमे काम लाग रही होगी यार। तो तड़क्या के तो काम ना निमटे हैं इसके। बस भाई बस रे, मेरे दो टूका पर रोला मत करो, मैं तो भूखी रह लूंगी। मेरी बात सुन ले। अरे अणनु ये कलेश करवाया कर। तेरे ना गांठ ठुआ दिया बहुड़िया को। जी ना काटूंगा इसके ने। तू फालतू ना बोलिए। तो बाबू कै जने? जी ने मैं काट दूंगा। घर में कै जने हैं? अरे थम दोनों मत लड़ो, मत लड़ो मेरी मत लड़ो। इतना तो कर्नल की बहू अच्छी, अपनी सासू ने खाट पे बैठी ने रोटी दे है। ठीक है माँ। ठीक, कर्म में कोन लिखवा के ल्या रही मैं तो बहू के हाथां के टूक। अच्छा। मैंने पूछी थी माँ के धोरे, माँ नाट गई उस टाइम रोटी खाण ने। झूठ मत बोले। तू रा बहुड़िया, पूरा नहीं तो। के कहे, कर्नल की बहू अच्छी? और वो अपनी सासू ने रोटी तो दे दे। जे खड़े हो। यार ठीक है, इन्हें साचे रोटी ना दी हुई। एक काम कर, इसका आगे नहीं, अरे इन्हें उड़े ले जा। आज इसका इलाज बांधना है। चल। ए ना, मना ठाओ, बस समझ जाएगी, कर ना लेगी ना, मदद। हाथ ठाए बिना काम ना चले। ना, लेके जा इन्हें। अरे मत मारो बहू के। ना, मारे क्यों ना? दाऊ इसका इलाज बांध देंगे। आज तो बरस्या, यो बूढ़ा मेरी मेर में क्यूकर बोल्या? नई बहू ने भी बेरा पटेगा अक सासू चीज के हो है। और आण ले पर तर तर। आगे ना हो तो। ओए, तेरे कान पै दूंगा, बोड़िया देख के कही है तो। तो बाबू, वो सिखावे, उसकी सिखाई मान के फिर माँ तो रोटी कोन दी। किसकी सिखाई मान के? कर्नल की बहू की। तो तन्ने बेरा नहीं के कहण लाग रही सब? के? कर्नल की बहू इसने सिखागी। मेरी माँ ने? मतलब ने समझो। खामखां बोड़िया के सिर पर चढ़ा रहे तू भी। अच्छा, मेरी माँ कर्नल की बहू की सिखाई मान रही है। जानबूझ के ड्रामा कर रही है। जानबूझ के ड्रामा कर रही, तन्ने बेरा नहीं, वे चलत रहा, सारी जिंदगी होगी मन्ने देखते। अच्छा, अच्छा, इस तो नाटगी रोटियां की, मेरे ते न्यू कह दी, मेरे ते दी कोना। दी कोना। ये अरे, समझा मैं ए, तो। बेटा, ये नासमझी में कर दी इसने हरकत। कोई बात ना, गलती होगी इस पे, इन्हें माफ कर दियो। मन्ने बेरा ना था स्याणे। बेरा ना था। तेरे गोदी में मैं धरूंगा तो ले यार, एक सिर पर चढ़ जा। फिर इब के करना है? करना के सै? वो जो पहले उन्हें समझा के आए थे ना, ये दूसरा इलाज बांधना पड़ेगा। तो उस दिन भी मन्ने बतेरी कही थी, उस दिन भी तम नाट गए थे कि इतनी ना कहवै। भाई, एकदम ना कही जाया करती, समझाना अच्छा होगा। बाबू, कोई बात नहीं, अपनी माँ की तो मेर सब नै आवे है, तो माँ ने इनके आगे कही ने, तो इनने भी गुस्सा आ गया। तो मेरे भाव में तो सच बा हो रहा है यो काम। थमने इसा लागे है के मैं माँ ने रोटी देने में नाट जाऊंगी? तो स्याणी, गुस्सा तो उठेगा जब माँ न्यू कहवे तो। तू एक बात बता। हाँ, ठीक सै, कोई बात ना, होगी सो होगी, ये आगे तो ध्यान रखिए। ठीक सै। हाँ, खामखा की बात मत आइए। या तो फिर नाश कराने की लुगाई है कर्नल की बहू तो। उस दिन न दीखी थी, जिस दिन ये बोड़िया ना आके बताई, पर एकदम सीधम सीध नहीं कही जाया करती, बीरबानी की जात सै, समझ गया? तो ज्यूकर कहनी मेरे ते बता दे। कह और जो करना हो वो भी बता दे। टेम आण दे, कह देंगे। चाय बना ले दो कप। चल ले, हुक्का भरूंगा। बैठक में बैठेंगे। अच्छा, थम अर म्हारा इलाज बांधोगे? बावळो, इब देखियो मेरे चिलत्तर। तानिया अपने आप में एक ब्रांड है, ब्रांड। काकी राम राम। राम राम, आजा। और ठीक सै के? हाँ, कति ठीक सूं। अर सुण, हाँ। आज तो बहू भी ठीक कर दी छोरे ने। इससे जचा जचा के, जचा जचा के मारे हैं। ये दोनों बहू बेटा सुनान लाग रहे थे उसने। अच्छा है काकी। एक बात और बताऊं तने? हाँ, हाँ, बता ने। तू बोलिए रहेगी। के मतलब? बाहर ने ले जाके ना गैलरी में माफी मंगवाओ था अपने छोरे तै। हम्बे, किसी बात करे है? देख, बता मन्ने के फायदा, मैं तो सही ए बताऊं सूं, साची, मन्ने देख्या और सुनी भी मन्ने तो। हे। तन्ने बावली बना गई। सारा कुणबा ला के मेरा फद्दू काट गया फिर तो। तन्ने ना भोली समझ के बरत रहे सैं, तू सही हो ज्या कती। तू सही कह है, मेरा भोलापन सै ने, इससे का फायदा ठा रही है या बहू। 40 सबकी मैं मुट्ठी में कर लिया आते, मन्ने कोई बूझता भी कोन्या। मैं न्यू कहूँ थी, हाँ। मेरे धोरै एक आइडिया सै। किसा आइडिया? जै तू मेरी माने तो मैं बताऊँ, ना तो टाल मार। तेरी ना मानूंगी तो किसकी मानूंगी? और साबत मोहल्ले में मेरी सुणे कौन है, मन्ने समझे कौन है? एक तू ए तो सै जिसने मेरा दुख समझ में आवे है। न्यू कहूँ थी, जितनी भी थारे घर में टूम ठेकरी सै ना, घणी सै। सारी इकट्ठी करके अपनी बहू की अलमारी में धर दे। हाँ, मैं अपनी टूम उसने क्यों दे दूँ? 40 एक टूम तो मेरे धोरै रह रही है, वे मैं उसने दे दूँ। ये आगे तो सुन ले काकी, सारी टूम उसकी अलमारी में धर के और घर में नरा बवंडर खिंडा दे। न्यू कह दे, "हाय टूम चोरी होगी, हाय टूम चोरी होगी।" और जब सारे जने टोहेंगे, उसकी अलमारी में टूम पावेंगी। हाँ, और फिर वा चोर कुहावेगी। चोर कुहावेगी, और देही तोड़ेंगे वा न्यारी, और बाबू बेटा की नजरां में गिरेगी वा न्यारी। कितने फायदे सैं। तन्ने तेरी जगह मिल ले जागी। फिर तन्ने सही समझेंगे, अक हाँ भाई, मेरी माँ कति सही कहवै सै, या है इसी। न्यूए तो मैं चाहूँ हूँ, अक इन दोनों बहू बेटियां की आंख्यां पर तै पर्दा हट जा। वो ही तो, मन्ने तो तेरे तै सही बताई सै, आगे तेरी मर्जी। ना ए, तू के गलत बताओगी, और तू के दूसरी सै। अरे एक बात बता काकी, इन सब में मेरा के फायदा सै? हाँ, या बात भी स्याणी जीजी। ठीक सै तो मैं चालूं सूं, तेरला बेटा खेत में जागा, उन्नै चा पाणी बणा के दे द्यूं। ठीक सै। कर ली माँ चुगली? अरे भाई, किसकी चुगली करां थे हम? थारा तो पेट पाप ए ना मिटता मेरे नाम का। अच्छा। बीमार सूं, अड़ोसी पड़ोसी बेरा लेवण आवे, अर वा भली लुगाई तो बेचारी मन्नै दवाई का नुस्खा बता के गई थी। अच्छा, अच्छा, घणे नुस्खे जाणे है ना माँ वा, सारा गाम ठीक कर दिया उसने तो, इब का नंबर तेरा है। अच्छा, कोई मेरी भलाई सोचता हो ना, थारे के बर्दाश्त हो सै बात? इस भरे गाम में या ए लुगाई तेरी भलाई सोचे है। माँ क्यों तमाशे करण लाग रही है? तेरे तमाशा तै म्हारे घर के पताशे हो जाएंगे, जो पड़ोस के कीड़े मकोड़े न खाएंगे। थोड़ा देख ले घर के ने भी। देख राख्या सै भाई। हाँ, देख क्यूकर भूंडा मुंह कर लिया इब, राह की बात कह दी तै। तो बीमार आदमी ना हालचाल की पूछे ना, रोटी पाणी की पूछे ना, कोई दवाई की पूछे ना, मन्नै आके उरे उपदेश देण लाग जांगे। अरे माँ, खांसी खोर्रा तो इस उम्र में होए जाया करे, अर गोली धरी है, ये खा ले, हैं? पर चलत राह का के कोई इलाज है? कोई ना भाई, मेरी उम्र में आ जाएगा ना, जब तेरी औलाद तन्नै कहेगी, जब तेरे नू समझ में आओगी अक माँ का दुख कोड बड़ा था। माँ, तेरी उम्र में तो मैं आ जाऊंगा, पर जो तू बात कर रही है ना ये, पर मैं ये ना करूं। नू ए कह दिया करे। क्या खातर माँ की गैल पड़ रहे हो? हाँ, रहण दे, भीतर तै भर के तो खुद ए बैठ्या, इब नू कह क्यों गैल पड़ रहे हो? देख, चोर है इसके मन में, आंख्यां में आंख मिला के बात नहीं करती, इसका बेटा के देखूं थारे कानी, के करूं देख के? काला है माँ तेरे भीतर में। चल, के चला जा। कितने पां पीटिया कर लो बेटा, इब की बार मैं जो वार करूंगी, वो खाली नहीं जागा। एक के झटके में सारी मुसीबतां का हल हो जागा। अरे कित मर गए सारे के सारे, नाश हो गया, सब किमे लुट गया, टूम काट ले गया कोई। अरे कोई आओगा नहीं आओगा, मैं मेरी छाती पीटे जाऊंगी रे। अरे के बात होगी? नाश हो गया। आसमान सर पर ठा रखा है तन्नै? नाश हो गया। के नाश हो गया इसा? मेरी सारी की सारी टूम ना पाई मन्नै। तेरी टूम ना पाई? हाँ। अरे किते धर के भूल गई होगी। इतनी भी पागल ना हुई हूँ, अक भूल जांगी अपनी टूमां नै। मतलब इतनी तो मानना है तू पागल सै के मैं? तू जी बातां के बच्चे मत काढ़, ये टूम ढूंढवा दे मेरी। रे, माड़ा सा ध्यान तै देख ले, इंगा उंगा नै किते धर रखी होंगी, धर के भूल गई होंगी। न्यू घर ना धर ना ठाया करते। मानू मैं बीमार सूं, पर इब इतनी भी पागल ना हुई हूँ जो अपनी टूम धर के भूल जा। फिर घर तै कौन ले जा था? भाई, जे बाड़ खेत नै खाओगी ना तो नाश ए होगा। बाड़ खेत नै खाओगी? और के? के मतलब सै तेरा? के मतलब? तन्नै टूमां तै कोई मतलब ना, यो पहर के करेगा के? मेरे अलावा घर में कोई एक के माणस सै जो टूम पहर सके है? अच्छा। वो के काम सही है? तेरा मतलब सै कि बोड़िया नै काढ ली? मतलब के सै, साफ साफ बेरा पाटा है, और टूमां का चाहिए किसने? अरे। मैं टूम काढ के के करूँ थी? तो या ए तो बात मैं तन्नै कहूँ, मेरे पै मांग ले तन्नै पहरनी, मन्नै के छाती पै धर के लेके जानी, थारा किमे थारा ए तो सै, पर प्यार तै भी बोल के माणस कोई चीज ले सके है। अरे तो तन्नै न्यू क्यूकर बेरा इसे नै काढ ली, तन्नै देखी सै? और कौन काढेगा? अरे के हो था भाई रे, नाश हो गया म्हारे तो ढूंढ का। टूम ना पा रही म्हारी। टूम चोरी घर की घर में? और? घर की घर में मतलब? मतलब काकी कहण लाग रही तो कौन आओ बाड़ लेण खातर, और बताओ। अरे तो घर की घर में का के मतलब हो गया? तो यो के गलत का है? मेरे कमरे में और घर के माणस से कौन जाओ था? तो घर की घर में हुई है चोरी। देख, घर की बाहर भी हो जाया करे, तन्नै ध्यान तै देख ली ना? मन्नै तो देख ली, जे तन्नै विश्वास नहीं सै ना, तो वा अलमारी खुली पड़ी, जाके तू भी देख ले, जा देख ले। तो फिर न्यू करो ना, थमनै जिस पर शक सै उसकी अलमारी चेक कर लो। हाँ, या बात हाँ, ले लो, घर की तलाशी ले लो। बाबू। अब टूम जित धरी होंगी, जिन लकोई होंगी, पा जाएंगी। तो इन पर शक सै। हैं? इन पर शक सै। भाई, हम तो थारे आए गलत रहे यार, इसका मतलब कमाल कर दिया थमने तो भाई। ये तम न्यू आए रोला सुन के भाई, के बात होगी, हमारे ऊपर इल्जाम लाओ यार तुम ते। थारे घरां चल लेंगे, देख लेंगे, इसमें तो हमारा शक दूर कर दो। हाँ, तो फिर हमने किमे करया है कोन्या, तो हमने क्यों डरना है? हमने क्यों डरना है भाई? चलो देख भाई। हाँ, तो बात सही है, जब तुमने किमे करया है कोन्या, फिर तुमने डरना किसा सै? हाँ, बेशक कर लो, चलो बेशक। ये छोरे का भी शक भाज जाएगा। अरे भाई, पहले अपने घर में टोह ना, के घर में पा जा। घर में क्यूकर पा जा, जब तन्ने टोह के आए तो तन्ने कही होगी, चोरी होगी। तो मेरी अलमारी में ना पाई, किसे और की अलमारी में पा सके है। अरे तो और की में पा जांगी, घर तै तो बाहर ना जा, बाहर क्यां तै देख ले एक बे। अरे हाँ, पहले अपनी तो फिर भी देख लेंगे। ए, कोई ना काकी। हाँ, तन्ने इस पर घणा शक सै। चलो, म्हारे घर में देख लियो। म्हारे देख लियो। चलो। के दिक्कत सै? चल। तन्ने इस पर घणा शक सै ना, तो इसने हम गैल ले चलां। चल ए बोड़िया तू भी। अच्छा। चलो। और तू अपनी हाण टोहती रहिए। अर दाऊ देखो। हाँ, मेटो अपना शक भाई। हाँ, आ जाओ, अड़े खड़े हो जाओ, जाओ भीतर, बेशक देख लो, जित थारी मर्जी करे। म्हारे भीतर जाण की जरूरत है कोन्या। देख ले, पूरी सै ना? चल। अरे क्यों तुम टाइम खराब करण लाग रहे हो? मन्ने बेरा सै टूम जित पाओगी। हैं? देखिए, देख ले, वो खोल गई है ना। ये म्हारे घरां क्यूकर? आड़े क्यूकर आई भाई ये? पां लाग गए इनके, अपने आप आगी चाल के। अरे भले माणस, किसी बात करण लाग रहा है तू? तमने काढ़ी है, चोरी करी है, जब बताई है ये, हैं? इब न्यू बता दे, थारी रिपोर्ट दे, तमने पुलिस में दे, थारे वो जनता सुधार करवाओ, अरे बूझणी, बूझणी के सै, सीधे सीधे पुलिस में दो। ना काकी, तन्ने तो न्यू कही थी, मन्ने टूम बहू की अलमारी में धर दी है, तो ये म्हारे क्यूकर आगी? हैं? के कही? मतलब, तेरी काकी ने ठवाई थी ये? ना। हैं? मन्ने तो मेरी अलमारी में तै काढ़ के इसकी अलमारी में धरी थी। इनके घर में क्यूकर आगी, मन्ने ना बेरा। उरे ना तू। तन्ने तेरी अलमारी में तै खुद काढ़ी थी। हैं? रे तन्ने शर्म नहीं आती? हैं? मैं तो इसने कही थी। इसने कही थी? इसकी कही होड़ मान ली तन्ने? अरे मैं कहूँ था ना, यार जलत्तर करे बिना मानना नहीं। अरे ओ कर्नल, एक बात बता, उस दिन तो बड़ी मेर ले तेरी लुगाई की, ये बोलन है, असल में तू भी जनानी आए है, ए निर्भाग माणस, चूड़ी पहर ले। बाबू, जब इनने टूम मेरी अलमारी में धरी थी, तो ये फिर उरे क्यूकर आई? वह उरे क्यूकर आई, वो उसका भी बता देंगे, पर न्यू बताओ, थारे दूसरे के भाटड़ बढ़िए करवाए बिना पाणी नहीं पचता, हैं? काका, गलती हो गई। के मिल गया तुमने? गलती होगी काका, मानता है। गलती होगी? गलती तो ही पुलिस बतावेगी। गेल्यां इसने भी घसेड़ूंगा। ना काका, गलती होगी। गलती होगी। इसा काम मत करिए काका, पुलिस में मत जाइए, रिपोर्ट मत करिए हमारी। अरे बोड़िया, ये टूम आड़े क्यूकर आई, ये बताऊं? ये छोरे ने सुन ली थी इन दोनों की बात, जिस तरह ये चालाकी करे थे। वो तो मेरे तई टाइम तै पहले बता दी, अर ये टूम हमने ठा के आड़े इनके घरां लकोई सै, ताकि इनकी अकल पर जो पत्थर पड़ रहा है, वा अकल खुले क्यूकर। काका, गलती होगी, आगे तै ना करांगे। ना, ना, फेर करो इसी गलती। मिला रे पुलिस धोरै फोन। ना, ना, काकी। काकी तो क्यों? अब एक बात बताओ, तम साचे हो अपनी जगह, लेकिन तम कुछ नहीं कर सकते। हम झूठे होके भी साचे हैं और तम साचे होके भी झूठे हो। गेम तो तम खेलो थे, पर यो थारा गेम थारे पे भारी पड़ गया। अपने आप ने स्याणा मान लो, पर स्यामी आले ने पागल नहीं मान्या करते। काका, गलती होगी म्हारे तै, आज पाछा हम इसा काम कद्दे नहीं करां, हम कद्दे। अरे तू मिला ना पुलिस धोरै फोन, और इसे गलती। काकी। अरे गेल लेने भी लेके जाओगी। ना, बाबू। ना तो फिर। आज पाछे है ना, म्हारा थारे तै कोई वास्ता ना है। तम अपने घर ने राजी, अर हम अपने घर ने। हाँ, म्हारा मत बड़ जाइए, चुगली चाटे लावे, दिमाग खराब कर दिया मेरा। तेरा के दिमाग खराब कर दिया, तू कड़े जागी, तू भी इनकी गेल जा। ना बाबू। ना, गलती होगी म्हारे पे तो। बात सुन ले भाभी, अर कर्नल तू भी, जै आगे तै इसा काम हो गया ना, नू देख लिया हम क्या कर सके हैं। भाई, आगे तै शिकायत का कोई मौका नहीं आओगा। ठीक है। ये अपना राह नाप लो। चलो। चलो अपने घर चलो। अपने घर चलना है। चलो अपने घर चलो। आ जाओ।